घ्यःचाकु सन्हु खुन्हु यलया अगिमथलय् मेला जूगु दु। दँय्‌दसं घ्यःचाकु सन्हु खुन्हु अगिमथलय् मेला जुइगु खः। घ्यःचाकु सन्हुबलय् घ्यःचाकुलिसें हाम्वःया लड्डु, माय्‌कें, तरुल, पलः थज्याःगु म्हय् ताप अप्वय्‌केगु नसाज्वलं नयेगु चलन दुसा थज्याःगु हे नसाज्वलं तयाः अगिमथलय् सिधा दान यायेत मनूत म्वःम्वः जुइगु खः। झी जुन व झी नारायणघाटया देवीघाटय् जुन त्रिवेणी धयाः मेला लगे जुइ नि थौंया दिनय्, अन चाहिँ प्रसिद्ध जुल, मखु ला, थन चाहिँ नि उलि चाहिँ मजू। अन थ्व नं छगू चाहिँ त्रिवेणी का, छगू चाहिँ नि शंखमूल बागमती, छगू चाहिँ नि प्रभावती नक्व, छगू चाहिँ थन क्वय् मेगु हे खुसि छगू दु का, थन क्वय्। व स्वंगूया संगम का थ्व थाय् नं, थ्व थाय् नं त्रिवेणी थाय् जूगु जुयाः उबलय्‌निसें चाहिँ थन चाहिँ माघ 1 गते चाहिँ मेला लगे जुइगु जुयाच्वंगु का। घ्यःचाकु सन्हु। व हे हिसाबं थौंया दिनय् चाहिँ अग्नि चाहिँ दर्शन यायेमाः धइगु चाहिँ नि कथन चाहिँ दु का। व अनुसार माघ 1 गते त्रिवेणी नं छगू जुल। आः चाहिँ नि झी बस्ती बढे जूगु जुयाः खोला चाहिँ उकी सरे सरे जुं जुं बागमती उकी थें नक्व जुइगु प्रभावती चाहिँ उकी थें वंगु का। घ्यःचाकु सन्हु खुन्हु विशेष मेला जुइगु अगिमथलय् मेबलय् नं भक्तजनत ग्रह शान्ति होम, जप, पुजा व बुदिंबलय् विशेष रूपं होम याकेत व घ्यः, चरु, सिँ लःल्हायेत तापाकंनिसें वयेगु याः।